जय झूलेलाल। दोस्तों, कॾहिं असां पंहिंजो पाइण खां पुछो आहे असां केरु आहियूं, असां छा पिया कयूं, असांजी सुञाणप छा आहे, असांजे वजूद जी बुनियाद छा आहे ऐं असांजे ज़िंदगीअ जो आधार छा आहे। असां छो पंहिंजो पाण खे सिंधी पिया सॾायूं। सिंधियत यानी छा सिर्फ़ु असांजी आकह आसूदाणी, लालवाणी, मोटवाणी आहे, बसि इन करे असां सिंधी आहियूं? या सिर्फ़ु असां वापार था कयूं, असां दुकान था हलायूं, असां ॾोकड़ था कमायूं, असां पैसा था कमायूं, असां दौलत था कमायूं, तंहिं करे सिंधी आहियूं? छो आहियूं सिंधी असां? अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे असां में जेका असांखे सिंधी ठाहे थी? ॿियनि क़ौमुनि खां, ॿियनि समाजनि खां असांखे जुदा थी करे, असांखे हिकिड़ी मुख़्तलिफ़ पंहिंजी सुञाणप अदा करे थी। दोस्तो, अॼु असांखे सोचणो पवंदो। 1947 में हिन मुल्क जो विरहाङो थियो, असांजे हथ छा आयो? असां पंहिंजी सिंधड़ी, असां पंहिंजी सिंध, असां पंहिंजी सिंधू नदी सभु कुझु क़ुर्बान करे आयासीं। छा खणी आयासीं? ख़ाली हथे आयासीं? पर न, असां वटि पंहिंजी सभ्यता हुई, असां वटि पंहिंजो वरसो हो, असां वटि पंहिंजी ॿोली हुई, असां वटि पंहिंजो अदब हो। हिननि 60-70 सालनि में छा थियो? असां महल माड़ियूं अॾे छॾियूंसीं, हिक खां हिकु वॾियूं कारियूं असां वरितियूंसीं, असां बैंक बैलेंस ठाहियासीं, असां नालो कमायो, असां दान पुण्य कया, असां मंदर मढ़ियूं ठाराया, असां धर्मशालाऊं ठारायूं। ख़बर ई कान पई किथे ऐं कीअं असांजे हथनि मां पंहिंजे ॿोली सिंधीअ जो दामन छॾाइजी वियो। किथे असां उनजी आङुर छॾे ॾिनीसीं। असां भिटकूं पिया। अॼु असां हिंदी, मराठी, अंग्रेज़ी, गुजराती, बंगाली पिया ॻाल्हायूं। का बि भाषा ॻाल्हाइण में को गुनाह कोन्हे, को गुनाह कोन्हे। भली ॿियूं भाषाऊं ॻाल्हायो। मां बि अंग्रेज़ी जो प्रोफेसर आहियां, अंग्रेज़ी जे ज़रिए मां रोज़ी रोटी कमायां पियो, पर उन खां पोइ बि सिंधीअ जो शाइर आहियां, सिंधीअ जो लेखक आहियां, सिंधी ॿोलीअ जो पुॼारी आहियां। छा थी वियो आहे असांखे? नंढड़ो ॿारु 1.5-2 साल जो मां ॾिसंदो आहियां, उनजी माउ, उनजी दादी, दादा, उनजो पीउ चवनि था, बेटा तेरे को क्या चाहिए? छा ॿारु पंहिंजे माउ जे पेट मां ई हिंदी सिखी आयो आहे? छा माउ जे पेट मां ई अंग्रेज़ी सिखी आयो? छा मादरी ज़बान चइबो आहे, जंहिंमें माउ पंहिंजे ॿार खे पंहिंजे भाषा में लोली ॾींदी आहे। अॼु लोलियूं ग़ाइबु थी वियूं आहिनि। अॼु माउ ई ॿार सां सिंधीअ में कोन थी ॻाल्हाए, त कीअं चऊं? ॿारो कीअं चऊं त सिंधी असांजी मादरी ज़बान आहे? किथे वई सिंधी? चवनि था छो सिंधी सिखूं? छा फ़ाइदो थींदो? दोस्तो, छा कॾहिं तव्हां चयो आहे कि मुंहिंजी माउ छो आहे? हीअ माउ मां मुंहिंजो कहिड़ो फ़ाइदो? का अमेरिकन, का यूरोपियन माउ मुंहिंजी छो न? तव्हां ईअं बि चवंदा त सिंधी माउ छो खपे? छा पंहिंजे अमड़ खे असां बाज़ार में विकिणंदासीं? हिकु हिकु लफ़्ज़ सिंधीअ जो ग़ाइबु थी रहियो आहे। इन जो मतिलबु इहो आहे त असांजी अमड़ खे असां पुरज़ा पुरज़ा करे मौत जे मुंहं में धकेले रहिया आहियूं। ॿोलीअ जो वजूद छा ते आहे? ॿोलीअ जो वजूद लफ़्ज़नि ते आहे, ॿोलीअ जो वजूद उन ते ॻाल्हाइण ते आहे। ऐं असां जॾहिं ॻाल्हायूं नथा ॿोली, कंहिं बि इंसान जूं 3 माउ थींदियूं आहिनि। हिकु माउ जेका उनखे जनमु ॾींदी आहे, ॿी माउ उनजो वतन, उनजी धरती, ऐं 3 माउ उनजी मादरी ज़बान, ॿोली। असां पंहिंजी ॿोली न ॻाल्हाए पंहिंजी माउ जो गलो घुटियूं पिया, उनजो क़त्ल पिया कयूं। ऐं दोस्तो, तारीख़, हिस्ट्री, इतिहास असांखे हीउ कमु करण लाइ, मां त ईअं चवंदुसि, हीउ पाप करण लाइ कॾहिं माफ़ु न कंदो। असांजूं पीढ़ियूं असां खां ई पुछंदियूं, तव्हांखे छा थी वियो हो? असांखे तव्हां पंहिंजी भाषा छो न सेखारी? पंहिंजे सिंधीअ जो क़त्ल तव्हां कीअं कयो? तव्हां उन जा ॾोहारी आहियूं। असांजी आत्मा, असांजो रूह बि
शांती न पाईंदो, जेसि ताईं असां पंहिंजी सिंधीअ खे महफ़ूज़ हथनि में न ॾींदासीं, सुरक्षित हथनि में न ॾींदासीं, ईंदड़ पीढ़ीअ जे हथनि में न ॾींदासीं, तेसि ताईं असांजे रूह खे चैन प्राप्त न थींदो। दोस्तो, चओ था कहिड़ो फ़ाइदो? मां तव्हांखे मॉडर्न रिसर्च ॿुधायां। साइकोलॉजिस्ट चांस्की, सिंगर, जहिड़ा दुनिया जा आलिम चवनि था त को बि ॿार जॾहिं पंहिंजी भाषा नंढपण में ॻाल्हाए थो ऐं पोइ ॿी भाषा या टी भाषा सिखे थो त अहिड़े ॿार जो इंटेलिजेंस IQ लेवल 20 पॉइंट्स वधी वञे थो। सोचो, ख़्यालु कयो, तव्हांजे ॿार जो IQ लेवल 20 पॉइंट्स अगरि वधी वेंदो त ही ॿार स्कूल ऐं कॉलेजनि में कमाल करे ॾेखारींदो, होशियारु मञियो वेंदो, डॉक्टरी पढ़ी सघंदो, इंजीनियरिंग करे सघंदो, ॿिया कोई बि कोर्स करे सघंदो। सॼो जेको खेल आहे उहो इंटेलिजेंस ते आहे। ऐं पंहिंजी भाषा ॻाल्हाइण सां 20% इंटेलिजेंस अगरि वधंदो हूंदो त मां नथो सम्झां इंटेलिजेंस वधाइण खां इन खां का वधीक सवली ॻाल्हि असां वटि आहे। तव्हां ख़्यालु कयो, असांजे भाषा में 52 अखर, कंहिं बि भाषा में आहिनि छा? अंग्रेज़ी में 26, हिंदी मराठी भाषाउनि में 48, असांजे भाषा में 10 अखर आहिनि, जंहिंखे अंग्रेज़ी में फोनीम्स या साउंड्स चइबो आहे। सभिनी खां वधीक साउंड्स असांजे भाषा में आहिनि। ड, ग, ब, य, ये 4 फोनीम्स भारत जे कंहिं बि भाषा में कोन्हनि। ऐं अॼु असांजा ॿार छा इहे 4 फोनीम्स चई सघनि था? न। इहा फोनीम्स अगरि चवंदा त हुननि जे साइंटिफिकली स्पीकिंग ब्रेन में जेके न्यूरॉन्स जा पैटर्न्स आहिनि, उन न्यूरॉन्स जे पैटर्न्स में चेंजिस ईंदा आहिनि। ऐं जेतिरे नवां शब्द, नवां लफ़्ज़ नंढो ॿारु ॻाल्हाए थो 7 या 10 साल जी उमिरि खां पहिरियां, ओतिरा वधीक न्यूरल चेंजिस उन ॿार जे ब्रेन में ईंदा आहिनि। ऐं न्यूरल चेंजिस अचण सां ई ॿार जो इंटेलिजेंस लेवल ऐं क्रिएटिविटी वधंदी आहे। त जंहिं ॿार कॾहिं ग, ब, य ये चया ई कोन्हनि, उन में इहे न्यूरल पैटर्न्स क्रिएट न थिया, तंहिंजे करे उनजी क्रिएटिविटी उते बीही वई। ऐं असांखे त इहो मौक़ो आहे, असां वटि इहा सहूलियत आहे त इहे असांजे भाषा जा लफ़्ज़ आहिनि। असां पंहिंजे ॿारनि सां, पंहिंजनि घरनि में, पंहिंजनि दोस्तनि सां सिंधी ॻाल्हायूं। असांखे केरु थो रोके? सिर्फ़ु असां बेवफ़ा न थियूं पंहिंजे ॿोलीअ जे लाइ, बसि दुनिया असांखे कोन थी रोके। दोस्तो, भाउरो, भेनरो, माताओ, मुंहिंजा बछड़ो, ख़्यालु कयो, पंहिंजी भाषा, अड़े कुतो बि पंहिंजे भाषा में थो भौंके, शेर बि पंहिंजे भाषा में थो चिल्लाए, ॿिली बि पंहिंजे भाषा में म्याऊं म्याऊं थी करे। असांखे छा थी वियो आहे? असांजो अकुल किॾे वियो हली? असांजी सोच किॾे वई हली? छा असां जानवरनि खां बि गया गुज़रिया आहियूं? छा पंहिंजी भाषा नथा ॻाल्हाए सघूं पंहिंजे घरनि में? कहिड़ो बंधन आहे? कहिड़ी मजबूरी आहे? कहिड़ो कत कुहाड़ो असांखे कोई हणंदो? दोस्तो, अॼु न हींअर ई, बसि ही वीडियो ॿुधण खां पोइ तव्हां पंहिंजे पाण सां हिकिड़ो वादो कंदा, हिकु प्रॉमिस कंदा त हा, मां सिंधी आहियां, सिंधी क़ौम जो वजूद सिंधी भाषा ते आधारित आहे। ऐं अॼु खां वठी मां पंहिंजे माउ पीउ सां, पंहिंजे भाउ सां, पंहिंजे भेण सां, पंहिंजे दोस्त सां सिंधीअ में ॻाल्हाईंदुसि। मुंहिंजी सुञाणप आहे, मुंहिंजो वजूद आहे। मोहन जे दड़े जा असांजा पुरखा अॼु बि असांखे आवाज़ ॾेई रहिया आहिनि। हे 21वीं सदीअ जा सिंधी दोस्तो, ख़्यालु कयो, असांखे ईअं बेरहम न मारियो, असांजो आवाज़ तव्हां ईअं क़त्ल न कयो। हिन आवाज़ में शांतीअ जो पैगाम आहे। हिन आवाज़ में दुनिया जे तरक़ीअ जो मंत्र आहे। हिन आवाज़ में सभ जो भलो लिकल आहे। हिन आवाज़ में दुनिया खे अॻिते वठी वञण जी सघ आहे। ऐं जॾहिं सिंधी ॿोली ख़तमु थी वेंदी त सिंधी ॿोलीअ जे ज़रिए असां वटि जेका सिंधी संस्कृति आई आहे ऐं सिंधी संस्कृतीअ जे ज़रिए असां वटि जेके क्वालिटीज़ आयूं आहियूं
अॼु असां महिनती आहियूं, अॼु असां वापार था कयूं, अॼु असां वटि महिमान नवाज़ी आहे, अॼु असां वटि अदब आहे, अॼु असां वटि उथण वेहण जो तरीक़ो आहे। इहो सभु जेके क्वालिटीज़ आहिनि, सभु जेके सुठायूं आहिनि, इहे असांजे संस्कृतीअ मां आयूं आहिनि। ऐं संस्कृति कीअं ईंदी आहे? संस्कृति भाषा जे ज़रिए ईंदी आहे, संस्कृति ॿोलीअ जे ज़रिए ईंदी आहे। असांजे माउ पीउ, असांजे ॾाॾे ॾाॾीअ असांखे सिंधी सेखारी, तंहिं करे असां वटि सिंधी संस्कृति आई। ऐं तंहिं करे इहे सभु क्वालिटीज़ आहियूं। छा असां पंहिंजे ॿारनि खे इहा संस्कृति, इहे सुठायूं, इहे क्वालिटीज़ नथा ॾियणु चाहियूं? छा असां चाहियूं था त इहे सभु क्वालिटीज़ असां ताईं अची बसि गुम थी वञनि, इते ई ख़तमु थी वञनि, इते ई क़त्ल थी वञनि? न, ईअं न थींदो। बसि हिकु जागृतीअ जी ज़रूरत आहे, बसि हिकु अहसास जी ज़रूरत आहे, बसि हिकु चिणग जी ज़रूरत आहे। ऐं अॼु पंहिंजे दिलि में अवां इहा चिणग ॿारींदा, बसि इहा चिणग धीरे धीरे करे भमट थींदी, बाहि थींदी, ऐं सिंधी ॿोली दुनिया जे कुंड कुर्छ में ॻाल्हाई वेंदी ऐं ॿुधी वेंदी। ऐं सिंधी साहित्य, सिंधी मौसीक़ी, सिंधी अदब, सिंधी नाटक, सिंधी नृत्य जीअरा रहंदा ऐं रहंदा। इहो मूंखे यकीन आहे, इहो मूंखे विश्वास आहे। मुंहिंजे दिलि जी हिकु हिकु धड़कन, मुंहिंजे रत जो हिकु हिकु कतरो चिल्लाए रहियो आहे, चीखे रहियो आहे कि असां सिंधी ॻाल्हाईंदासीं। ऐं नौजवानो, तव्हां ॻाल्हाईंदा, तव्हांजो खून गरम आहे, सिंधी खून आहे, तव्हां सिंधी आहियो। इन ॻाल्हि खे कॾहिं न विसारींदा। सारो सामान घर जो विकिणी पिण, सारो सामान घर जो विकिणी पिण, के कणा सिंध जी मिटी वठंदुसि, के कणा सिंध जी मिटी वठंदुसि। शुक्रिया।